उर्वशी जी, कैसे लगिस आप ला मोर संग एमेर आके? आपके साथ आके तो मोला एकदम अच्छा लगिस, लेकिन सबले पहली जम्मो झन ला एकदम जय जोहार अउ गाड़ा गाड़ा बधाई। आज पता नहीं मोर सौभाग्य हे कि ये तोर संग मया लागे पिक्चर के मीटअप में पहुंच गे हों। मोला बकलू बेटा मैसेज करे रहिसे कि अम्मा तोला आना है, तो सौभाग्य हे तो पहुंच गे हों। और ये बात के खुशी लगत हे मोला कि जेन उर्वशी साहू ला आप मन आज यहाँ देखत हो, ओकर ऊपर स्थान पहुंचाए के सबले बड़े हाथ हे उत्तम तिवारी भैया के। मोर जिंदगी के जब मैं पहली बार मंच में शुरुआत करेंव, लोक कला मंच के कलाकार रहेंव, मैं चनैनी गोंदा सोनहा बिहान में डांस करत रहेंव, धुरवा राम मरकाम दुखिया बाई के टीम में डांस करत रहेंव। मैं एक्चुअली डांस के कलाकार हूँ, एक्टर नो हूँ मैं। लेकिन उत्तम भैया मोला, मोर कला ला परखिस, पता नहीं ओमे मोर में का दिखिस उत्तम भैया ला। वो दौर के जमाना के बात करत हूँ मैं ह। और उत्तम भैया के हर नाटक, हर एल्बम, जोरन, टिकावन, वंदना, विक्रम बेताल, मैं तोर का लागों रे, और सबसे सुपरहिट एल्बम रायपुर वाले भांटो दिलदार हावे ना, हमर बहिनी ले ज्यादा ओला प्यार हावे ना। सुपरहिट एल्बम और नाटक के जो डायरेक्टर रहिसे हमर उत्तम भैया, वो कोनो एक भी स्क्रिप्ट ला उर्वशी साहू के बिना नहीं लिखाय, लेकिन पिक्चर ला लिखा डरिस। लेकिन कहीं ना कहीं ये पिक्चर के मैं हिस्सा बने हों, मोला बहुत गर्वान्वित महसूस होथे कि आज हमर लइका जेमन यूट्यूब में काम करत हे, वो निकल के आज हमर छत्तीसगढ़ के कला और संस्कृति ला फिल्म तक पहुंचात हे। एकर लिए मोर जतना यूट्यूब के लइका मन हे, ते मन ला सबले पहली बहुत बहुत बधाई कि आज आप मन, हम मन तो खत्म होने वाला हन, कोन जनी के दिन के मेहमान हन, का हन ते, लेकिन हमर कला यात्रा ला और हमर जनरेशन के जो आगे पीढ़ी ला आप मन बढ़ाहू और आप मन ला बहुत बहुत आशीर्वाद। मोर बेटा पकनू 85 ला तोर संग मया लागे, एकर लिए बहुत बहुत बधाई। भैया उत्तम भैया ला बहुत बहुत बधाई। और मैं बस दिल से यही कामना करूं कि ये पिक्चर छत्तीसगढ़ के इतिहास में वैसने कीर्तिमान हासिल करे और वैसने सुपर डुपर हिट हो, जैसे जम्मो पिक्चर मन होथे। बहुत बहुत बधाई, बहुत बहुत आभार। जैसे कि आज तोर संग मया लागे के हम मीटअप में आए हैं और ट्रेलर लॉन्च भी है, अभी थोड़ी देर बाद होही। और कई लगला ये लगत कि भाई कि ये फिल्म में अभी जतना मोला जानथे सबो जन कि कहीं विलन तो नहीं हरे ना, तो ये फिल्म में विलन नहीं हों, ये फिल्म में पॉजिटिव कैरेक्टर करे हों, अच्छा रोल करे हों लगातार और अलग-अलग किरदार करता हूँ हर फिल्म में। आप मन जैसे देखत हो तो एमा भी एक अलग किरदार है, अलग सब चीज निभाए और ये उत्तम भैया की कृपा है मोर ऊपर। और बहुत साल बाद मतलब लगा मैं उत्तम भैया के साथ काम करे हों, जैसे उर्वशी दी बोले रहिसे कि रायपुर वाले भांटो में मैं भी रहूं और टिकावन में मैं रहूं, लीड में रहूं मैं, तो वो सब रहिसे लगातार आत रहे और सीख सीख के आत हूँ उत्तम भैया के संग। और बहुत मजा नाम लिखा के देना, जमीन ले जाते हैं। और प्रोड्यूसर मन के प्यार रहिसे, पगलू के रहिसे, हिरण्मयी दास जी के, सब मतलब एक फैमिली बन के चले हैं और बहुत अच्छा फिल्म बनाए हैं। और जैसे पगलू बोलिसे कि मया, मतलब देखिए, मैं एक ही चीज बोलता हूँ, जो भी फिल्म बनथे, अगर मया नहीं होही तो मजा कैसे आए, है ना? तो मया तो सब देखथे और मया एकर सेती होथे कि सब जन, मतलब यंगस्टर हन, टीनेजर हन या बूढ़ा, भाई जतना भी बहुत जोरदार है, आप देखो तो पता चले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।